सुणै है के? हाँ। मैं खेत में जाऊँ हूँ, राकेश नै घाल दिए रोटी लेके। खेत में जाओ वो तो ठीक सो, हाँ। पर आके नै खा लियो रोटी, उसनै क्यों दुखी करो हो? दुखी होणा के है, रोटी लेके उसनै घाल दिए, मेरे पै उल्टा कोनी आ जाए इतनी दूर तै। ना, मैं कोनी कहूँ उसनै खेत में जाण की, आ जियो और खा जियो। यो दुखी होणा म्हारे लिख राख्या है के? घणा सिर पै बिठाओगी, दुख तू ए पाओगी, ठीक सै? अर म्हारे तो यो काम करणा लिख राख्या है भाई, हमनै दुख पाणा ए पाणा, जावां हम तो। फेर काम करो ना, किसे पै एहसान कोनी करो। हाँ, ठीक सै। घर का करो हो। बढ़िया है, तू कर लिए। अरे मन्नै ना सिखाओ किसनै सिर पै बिठाणा है अर किसनै तारणा है। ना, ठीक सै, म्हारे लिख राख्या दुखी होणा। अग्गै नै होके काम तो कोनी करै अर जाके बै बै करता जागा। आया कोनी वो इब लग। आ गया राकेश? भाभी, भूख लग रही है। भूख तो ठीक सै, के करके आया इब तू? भाभी, डांगरां नै पाणी प्या के आया हूँ। ले, यो काम तो बढ़िया करया। नू कर, तेरा भाई खेत की कह के गया था, मैं रोटी बांध दूँ, दोनों भाई खेत में खा लियो। भूख लग रही, मैं खा लेंदा एक दो रोटी, पाछै दे आऊंगा। कितना टाइम लागेगा इनमें? जाके तावळा सा दे आ अर उत बैठ के खा लिए तेरे भाई गेल्यां। दूर है खेत भाभी। क्यां का दूर है? इसे जवान नै भी दूर लागै है, 5 मिनट में पहुंच जाएगा। तावळा तावळा चल्या जाए। घाल दो इसनै इब्बे रोटी, इसे मांडे खुआऊंगी। राकेश, आ गया? हाँ। तू नू कर, रोटी कम है, मैं और बणाऊँ हूँ। इतणै तू खेत में चल जा, मैं ल्याऊँ सूं। टाइम लग जाएगा भाभी फेर। किस में टाइम लाग जाएगा? 10 मिनट में बणा दूंगी। नू तू बाहर घूमता रह, जद तन्नै भूख कोनी लागै। आज तन्नै बहुत भूख लाग री। भाभी, सवेरे गया था मैं प्लाट में, सानी काटी है, हैं, डांगरां कै न्यार नूर गेरे, अर मैं पेट करड़ करड़ करै मेरा। जा, खा लूंगा एक आधी रोटी तो। अरे दोनों भाई एक जिसे हो, थारै किमे समझ में कोनी आती के? न्यूए तो वो करता गया है और न्यूए तू करता आ गया। जब मैं कह रही हूँ मैं रोटी ले आऊंगी, तो 10 मिनट में तेरे किमे आग लग गया है? चल्या जा खेत में। आगै नै हो ले तावळा सा। मेहंदी लाग रही है ज्यूकर इसके पैरां में, नू धरै है इननै। सारे दिन बड़बड़ करी जाएगी। या गर्मी रे भाई, भूख भी लाग रही है, जो रोटी भी कोनी आई ना। आ गए के? आ गया, भूखा मरदा जी लिकड़न हो रहा है, ना टूक भेजे तन्नै, अर राकेश कड़ै है? राकेश कड़ सै? तेरे निकलते ही आ गया था, मन्नै भेज्या है फेर खेत में, तेरी गैल गैल चल्या गया था। मेरे धोरै तो कोनी पहुंचा खेत में, अर ना मन्नै किते रास्ते में मिल्या हो। कोनी पहुंचा? तो स्याणा, मन्नै के कम काम सै घर में, जो उसका भी ध्यान राखूं इब मैं। चल रोटी घाल दे इब तो। आ जाओ, घाल दूं। चल घाल दे। अरे बेरा ना वो कित गया, भेज्या तो खेत में ही था। इसकै के पां तळै आ रहा है, दो चार नीर लाग ले, इतणै मानै कोनी। रहण दो, इसी उम्र है, किते यार दोस्तां में बैठ गया होगा। थारै तो बस रैपटे मारण की लागी। रहण दे, तन्नै तो लड़ा राख्या है यो। चलो आगै नै, मैं रोटी ल्याऊं। राकेश है? ओ संदीप। हाँ। तन्नै के बेरा बाटै मैं आड़ै हूँ? मैं घर नै गया था यार, घर नै को बोल्या ही नहीं थारै। अच्छा रे। अर फेर तन्नै बेरा है तेरे ठिकाणे का, मैं उड़ै जा सका हो। भाभी कोनी थी घर नै? को बोली ना, भाभी होगी भाई घर नै। मन्नै तो चार पांच रुक्के मारे। तू यार आया था खेत में, फेर किमे ल्यांदा खाण खातर यार, भूख लग रही है। रोटी कोनी खा के आया तू? रोटी कड़ै यार, भाभी नू बोली खेत में भेज दूंगी। अरे मेरे धोरै फोन कर देंदा, ताई नै बणा राखी थी, हैं? यार, समस्या होगी यार संदीप। अरे मन्नै तेरे आला भाई पवन नै भी जांदा देख्या था घर नै। कद, रास्ते में? और? अरे यार, फेर तो मन्नै जाणा पड़ेगा यार, मेरा भाई तो मेरे बिना रोटी कोनी खागा। चलां? चल, चलांगे। चल तो यार, फेर ये करांगे। तू मरवा दिए झोटा यार। फेर मैं खुदवा दूंगा यार, मैं तेरे काम तै नाटूंगा। चल, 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 मन्नै बेरा यार। मेरा तो एक तू ए तो मित्र है यार। प्रिया, पाणी ल्याइए। ल्याऊं सूं। पाणी ल्याइए। एक टिंगर का भी कोनी बेरा पांदा, कड़ै रह, कड़ै नहीं। फेर के हो गया तो? रोटी पाणी तो खा ए गया, आ जागा होगा जद, बैठा होगा किते। राकेश? हाँ, राकेश है? हाँ भाई। कड़ जा रहा तू? खेत में था भाई। खेत में था? खेत में गया था, हाँ। रोटी खा ली? हाँ, रोटी मन्नै तो खा ली। तन्नै रे? खा ली इसनै, दो बै तो खा ली, फेर खाओगा के? चल खड़े हो ले, घाल दूं, आजा। जाओ काम कर लो थम। यो घणा नाज भी देही नै तोड़ै है। अच्छा, घणे ना बोलो, बाळक है, बाळक खाया ही करै। तो डट जा, बाळक बाळक। को अक्षर देख लेण दे इसनै, पढ़ै नहीं गा तो आगे क्या होगा फिर इसका? अर खावै नहीं गा तो फिर पढ़ेगा किसमें? तेरा गैल करड़ा काम सै, तू बोलणे कोनी देंदी नै। अच्छा, तू बोल ले, तू बण ले लेक्चरर। ठीक सै भाई, कर ले, मैं भी काम कर लूँ, तू खा ले रोटी राटी। ठीक। आजा राकेश, रोटी घाल द्यूँ। चोखो कि मैं बोल्या कोन्या। राम राम पवन भाई। राम राम सोनी जी, राम राम। बस बढ़िया है। किस तरियां आया? सोनी जी, एक गुट्ठी बनवाणी थी। दो बनवा यार। दो के बनवा, एक के बना दो। प्रोग्राम के, वो भाई नहीं अपणा राकेश है। अच्छा, अच्छा। छोटा भाई सै। हाँ, हाँ। और वो कॉलेज में किते देख आया होगा। भाई होए जा रही सै। हाँ, और जन्मदिन था उसका, वो जन्मदिन पर देण कोनी पाया। दे भाई, गिफ्ट दे तो। हाँ, तो एक गुट्ठी बना के दो। बिल्कुल देंगे। दिखा दूं मैं तमने बनी बनाई पा जाए। हाँ, बनी बनाई दिखा दो कोई। और सोनी जी, परिवार में ठीक? हाँ, बिल्कुल, तेरी सुना भाई। बस हो रहा है। कई दिन में चक्कर लाओ है। एक बात और सोनी जी, जमींदार आदमी है, रोज के आ जाओ रहा है। सोनी जी, और दिखा दो ना। और दिखा द्यां? हाँ। न्यू है किमे और लाडला सा है, थोड़ी ढंग की ले लेंगे तो राजी हो जाएगा, ना तो रूस भी जाएगा वो। या देखो भाई, दो पीस बनाए थे आपने, एक अपने रिश्तेदार खातर और एक या है। हाँ, या ठीक है सोनी जी। इसका प्राइस? प्राइस भाई देखना पड़ेगा, देख। देख लो, लो ये संभालियो। या बैठे भाई 50,000 की। सोनी जी, किमे कंसेशन कोनी हो सके के? भाई 100-200 की हो सके सै। ठीक सै सोनी जी, गुट्ठी आपकी बढ़िया है, और ये पैक कर दो। हाँ, एक बात और सोनी जी। हाँ भाई। पीसे, आधे पीसे तो शाम नै पहुंचा दूंगा आपके धोरै। भाई रे, सोने की उधार तो कोनी होया करै। सोनी जी। चांदी चुंदी में तो हो भी जा एडजस्ट यार, तमने बेरा हमने तो रोज लेना। पहले अगले नै रुपये देंगे, जद अगला म्हां ती सोना दे। सोनी जी, एक बात और, माणस भी देख लिया करो। भाई माणस तो ले चल देख लें किमे आधे पाधे कर भी, आधे पाधे पाछे कर दिए। आधे शाम नै पहुंचा दूंगा और आधे पीसे आपने फसल में मिलेंगे। फसल को भी लंबा टाइम सै। ले भाई, तने विश्वास करके दूं हूँ मैं। चिंता ना करो। बाकी है ना, ये सांझ वाला नाम लिया है ना, देख, पूरा पर रही है भाई। सांझ नै पक्के पहुंचेंगे। राम राम। राम राम सोनी जी। अरे सुणै है के? सुणै है कोनी, फिर के करै है? राकेश है? राकेश है? इब लग तन्नू नहीं बेरा पट्टा है कि मन्नै सुणै सै कि नहीं? बेरा कोनी। हाँ, राकेश है? हाँ भाई। आजा, बैठ जा। के कर रहा था? मैं पढ़ूं था। अच्छा। तेरे जन्मदिन पे काढ़ के मैं देण कोनी पाया तन्नै, है ना? कोई बात ना भाई, इसमें के। अरे कोई बात क्यों नहीं है, ले गुट्ठी ले। गुट्ठी? और? क्या की भाई? जन्मदिन का ना की है? ना हूँ, क्या की है यार? सोने की सै, और क्या की है? सोने की? और? कोई बात ना राकेश, बढ़िया साचो कि मैं तो गिफ्ट दिया। खुश सै ना? मेरे खातर है। और किस खातर है? फिर नू करे, बाहर काढ़ इसने। इब्बे ना पहरे। किते बाहर आओ जाओ जद पहर लिए। इसके यार दोस्त भी सही हैं, काढ़ लेंगे बिना काम ने। भूल जाएगा किसे ने देखे। बोलूं तो कोनी भाभी मैं। नू किस तरह कोन बोला, बालक सै इब्बे, मैं धर दूं सूं भीतर। बात तो ठीक है। और? ले इसमें घाल दिए। ले। सही है भाभी, धर ले, खो भी जा। पड़ जा भाई किते। या संभाल के धर दिए। ना इससे की सै, किते बाहर आवे जावे ना, जद ले लिए। ठीक सै, मैं चाट भे दूँ भाई भैंस की, हैं? हाँ ठीक है, भे दे। तो थोड़ी चाय बना दे। ठीक सै, बनाओ। चाय पी लेंगे। हाँ भाई राकेश, तू के कर रहा है आजकल? भाई, थमने दिखा है के करूँ हूँ? मन्ने तो किमे करदा कोनी दिखदा, ना तू खेत में जांदा अर ना कॉलेज में। कॉलेज की तो छुट्टी पड़ रही है ना। ये छुट्टी मेरी सुसरी रोजे रहे के? तो मेरा हाथ में है, छुट्टी है तो। मेरी बात सुन, तेरा पढ़ाई ने नहीं जी करदा, वा बता दे मन्ने। राकेश है। तो मैं, हाँ भई संदीप। के डिस्कस करे दोनों जने आज में? डिस्कस के करां थे? इन तै पूछ ले, बता भाई, कॉलेज की। बढ़िया पढ़ा है भाई। नहीं, छुट्टी सै कोनी बे? ये तो छुट्टी हो रही है। बताओ। ये रोजे छुट्टी रहे हैं। तो ये मैं जाके बैठ जाऊँ के कॉलेज में? तो फिर किमे काम धंधा खेत में करवा दिया कर। तो खेत में जाण तो लाग रहा हूँ। बेरा कोनी भाई, खेत में जावां तो खेत में कोनी पावां, पाछे न्यू कह भाई बोले मैं खेत में तू एक काम कर ले ना राकेश, पंचर लगा ले जा। हैं? पढ़ाई कर लो पहले, पंचर पाछे ला लियो। मेरी बात सुणे, नट मेरे पे खुला नहीं, ते खोल देगा। अपना होटल है, उड़ै मोकले ट्रक आवां हैं। जब ये चब्बा चब्बा दूंगा, और लोगों के पंचर वाली दुकान यार ही आगे सी, कमाई का धंधा बढ़िया। हो गया तेरा? जमा तैयार है। ये तू न्यू बता, क्या खातर आया था? एक बार भिवानी चलना था तन्नै। क्यों? यार, वो ट्यूबवेल टावल का सामान लेना है, और मन्नै ज्ञान सा कोनी, मैं तू दुआ लिया और। जाऊं? मन्नै बेरा, जा ही सकला तू तो। इन्हें तो कहने की डील सै। चल, बीकानेरी के पतासे खुआ ल्याऊंगा। बीकानेरी वाला पतासे बना गुजिया। अरे सारे सौदा बना। मन्नै थारा सारा बेरा, इसी पतासे खाओ तमे। ना साहब, फाके मारे हैं पौआ के लिए, ठीक सै। आजा भाई। गुजिया याद आओगी इनको, और कुछ नहीं रखे सै। ले और जब गैल हो ले है। भूख भी लग रही थी यार। कित गया सै यो? यो संदीप गैल गया है, ट्यूबवेल का सामान समून लेण गया था। अच्छा। के बात करे थे? के बतलावां थे, काम धंधा ही कहूँ था। कह तो पढ़े ले मखार, कह अपना को काम धंधा देख ले भाई। काम धंधे की पड़ी है, उस तै न्यू पूछी रोटी खा के गया है के बेटा? पर न्यू क्यों पूछेगा, रोटी भी कोन खा के गया वो, सारे दिन भूखा मरेगा। रोटी आई छोड़, उन्नै दूसरा को काम ही कह दे ना, फट दे ही भाज ले है। अर घर का काम कहंदे नी, उसका जी लिकड़ ज्या है। अच्छा, रोटियां की छोड़ूं, अर फिर बाहर का तेरे कन के काम करवा ले? पढ़्या लिख्या तू है नी, किसे काम का नॉलेज है तन्नै बाहर के काम का? उसनै किम्मे कोनी दिखदा, उसनै दिखे यार दोस्त। तन्नै के दिखे सै? तन्नै सारे घर के काम दिखे हैं के? पहले तो न्यू बता दे। तो मैं ए करूँ और कौन करे है? आज के वार सै? पाणी का वार सै आज। ओहो, पाणी वाला तो मैं भूले बैठा था। ध्यान क्यों रहेगा? ध्यान तो तेरा उसमें रहे, सारा दिन उसकी बुराई करे जा है। खड़ा हो ले, खेत में चला जा। ठीक सै, मैं तो खेत में जाऊँ हूँ, यो तन्नै सेधेगा पाछे। मन्नै सेधेगा ना, तन्नै कोन सेधे ना, जा ले खेत में। ठीक सै। ज्ञान ले लो बिना काम का कितना है। न्यू करूँ हूँ, विष्णु कन फोन कर लूँ, घर नै कोई कोनी तो, और सही मौका है। हेलो, हेलो। हाँ। के करे है? किमे नी, तेरे फोन की बाट देखूँ था। अच्छा। लागता कोनी मन्नै तू भी मेरे फोन की बाट देखे है। अच्छा, तन्नै भी संभाला मैं, कितने दिन हो गए? ओह, संभालन नै कोई तू आईसीयू में एडमिट था? आईसीयू में एडमिट। न्यू कर, घर नै आ जा। घर नै रहण दे, तू मन्नै फंसवाओगी बेकाम नै। अरे किमे कोन फंसवाऊं बावला, तन्नै कोन बेरा, मन्नै उरे बहुत तगड़ा खेल रच राख्या है। अच्छा। और? ले तो फिर मैं इब भी आया। ठीक सै, आ जा तावला। ले वो भी खेत में पाणी लगाणा गेड़ा है, वारी आओगा। और राकेश तो न्यूए कोनी आवा घर नै कदे। ठीक सै। इब लग कोनी आया है, उनका आए पीछे ही आओ। इतना टाइम लगाया करे? प्रिया, टेम और के? प्रिया, बैठ जा। अच्छा, वो कड़े गया खेतड़? खेत में गेड़ा है। अच्छा, तन्नै बेरा है, तेरे बिना एक एक पल कुकर लिकाड़े हमने। हाँ, रहण दे। जब या डाडी इतनी बढ़ा रखी है कि बाबा बनाएगा के? अच्छा। और? हाँ, बाबा वाले तू काम करवाओगी। हिमालय पे चले आज। कौन है तू? अरे भाई, मैं व्यापारी हूँ भाई, भैंसां का। व्यापारी है तू, खाट पे बैठा हमारे? अरे मैं भैंस बूझूं था। के भाभी हो? फिर क्या हो गया जब बैठ गया तो देवर? नू बैठेगा के? के खरीदा भाई तू? भाई, मेरे तो बताई थी पहले इनके भैंस है, मैं तो भैंस बूझण आया था। क्यों पागल बनाओ, मैं इतना भोला कोन्या, ठीक सै? बूझ ले भाई, इनते बूझ ले, मैं झूठ बोलता हूँ तो। क्या खतरा है रे? राकेश, मेरी बात सुन, छोड़ इसने, छोड़ एक बार। इसने पुलिस में दूंगा। तू एक बार छोड़ दे, मेरी बात तो सुन ले। देख, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, आज मेरे पर गलती हो गई, पर तू तेरे भाई ने ना बताइए ये बात, और आगे तो ऐसा कदे काम नहीं होगा। तू चला जा, जा। मेरे भाई के लिए धोखा? राकेश, बस यो न्यू आ गया, मैं तेरा आगे हाथ जोड़ू। देख, तू समझदार है, मन्ने समझ रहा होगा। तेरे भाई तै ना बताइए किमे भी। आगे तो नहीं आना चाहिए भाभी। कदे नहीं होगी आगे तै इसी गलती। ठीक सै। बिघन की जड़ आया है बीच में। इसका भी किमे न किमे करना ही पड़ेगा। नू तो प्रिया तेरी पार कोन पड़ै। चाल आज। सारी बाड़ी का नाश हो गया, बीज टिंडे खराब हो गए, दवाई भी मारनी पड़ेगी इसमें। क्या हो गया? हैं? के बात सै, रो क्यों है? बस बुझो ना, थामने तो काम काम की पड़ी रहे, नू कोन देखो घर में के हो रहा है और के नहीं। तो के बात तो बताओगी, के बात हुई है? के हो गया? तू नू बता दे, आज तक मन्ने राकेश के लाड प्यार में कोई कमी राखी है के? फिर राकेश ने के कर दिया ऐसा? मैं तो अपने मुंह तै बोल भी कोन सकूं, इसा काम कर दिया उसने तो। इसा के कर दिया? बतांदी कोनी। वो आज घर नै आया था, इब थोड़ी देर पहले मन्ने रोटियां की बूझी, मैं कने जाके रोटी घालण गई तो मेरा हाथ पकड़ लिया और मेरे गैल छेड़छाड़ करण लग गया। तेरै गलतफहमी होगी, राकेश इसा कोनी। बावळा हो रहा है के? मन्ने सब बेरा है, हाथ लगाण तै बेरा पाट जा लुगाई ने, कौन किस ढाल हाथ लगा रहा है। मन्ने आज तै पहले कोन कही तेरे ते। यो तो करड़ा काम कर दिया भाई। जचदी तो कोनी मेरै या बात। तेरे तो क्यों जचेगी, तेरा तो भाई है ना। अरे भाई वाली बात कोनी, इसा सै कोनी वो। और जब वो तेरे तै नू कह देगा ना कि भाभी धोरै कोई और आया था, तो तू बहुत मान लेगा। जब मैं इतनी बड़ी बात कह रही हूँ, तो मैं झूठ कह रही हूँ। और जब वो तेरे तै झूठ भी नू कह देगा ना कि भाभी धोरै कोई आ रहा था, तो तू बहुत जल्दी मान लेगा, क्यों तेरा तो भाई रह गया ना वो। अरे सोच ले किमे कहण तै पहले। के फिर सोच लूं? नाश हो जाएगा इसमें। हो रहा है नाश तो, मैं अपने घर चली जाऊंगी आज ही। नू ना करे, ठीक सै, घरां चल, मैं देखूंगा राकेश ने, चल तू। आगे ना ले तो तावळा। चल, आजा। काम भी सारा कर लिया, पर भाभी बेरा ना कड़े गई। खा लेण दे टूक, भूख लाग रही है। चल। चल। अरे ओ लाट साहब, खड़े हो। लेकिन हट जा। चल। क्या हो गया भाई? भाई भी क्या है? अरे ऐसा काम तो दुश्मन भी कोनी करे जिसा तन्ने कर दिया। मन्ने के कर दिया? दो चार टिके बिना कोन माने। मेरे तै पूछेगा, के कर दिया तन्ने? शर्म कोनी आई तन्ने? तेरी माँ बरगी भाभी थी और तू ये कर्म करे है, हरामखोर। मन्ने के कर दिया भाई, बता दे। मैं मेरे मुंह तै बताऊं, तन्ने शर्म कोनी आओगी? बात तो बता, मन्ने बात का तो कोनी बेरा, के है? मन्ने बेरा पाट गया, यो किमे घुमा फिरा के और बताओगा। चले जा राकेश, चले जा। तो भाई मैं कित जाऊंगा, तू मेरा कसूर तो बता दे। तेरी भाभी ने मेरे ती सारी बता दी है, तू लिकड़ जा इड़े तै। भाई। हाँ। मैं बताऊंगा। तू के बताओगा? भाभी धोरै है ना? चलो, मैं थारे सर की कसम खाऊं, मन्ने बेरा है, या इब किमे न किमे झूठ बोलेगा घुमा के। मन्ने घर तै लिकड़वाना चाहवे है के तू? मैं तो आपे चली जाऊंगी अपना घर ने। भाई, मेरे पे गलती हो गई। इसे कर्म तेरे लगे, जा इड़े तै। चला जा, खोया जा। भाई, मन्ने माफ कर दे, मैं तू चल्या जा बस। मन्ने बस रहने दे, कोई ना। राकेश धोली है। बस। कित जाऊंगा मैं भाई? मन्ने तो फिर भी भाई, तेरे बिना मेरा कौन है भाई? भाई। मर गया तेरे खातर भाई, कोनी भाई भुई। चला जा इड़े तै। लेकिन भाई। लेकिन जा तो। भाई। मैं न्यू कहूँ खोया जा उरे तै। मर जाएगा तो चले जा। मैं मारना कोन चाहता तेरे। इब तो ठीक सै? चल। ठीक तो सूं, पर तन्ने उसने घर तै काढ दिया, यो गलत कर दिया। किमे गलत कोनी, तो इब ये हुलहुलिये ना गेरै उस खातर, जिसा सै बेरा पट गया हमने भी। मन्ने अपनी औलाद के ज्यूं राख्या था उसने, और यो क्या हो गया? ठीक सै, किमे हो गया जो हो गया, जा कर ले काम। बैठ क्यों गई? किमे होणा था वो हो लिया। जा, थोड़ी चाय बना दे, चाय पी लेंगे। राकेश मन्ने इसा लगदा तो कोनी, मगर झूठ तो या भी कोनी बोल सके भाई। एक आस्तीन में सांप पाल लिया यो। राकेश। हाँ संदीप। के बात भाई, क्यां तै रोवै है? बस के बताऊं यार संदीप, मेरे आले भाई ने यार घर तै काढ दिया। तेरे आले भाई ने घर तै काढ दिया? यार, इसा लाग्या तो कोनी था। तेरा और तेरे भाई का कितना प्यार था रे। मन्ने भी कोनी लाग्या था। बेरा ना अचानक के होया भाई के, खेत में गया यार, हाथ पकड़ के बोला, "आड़े दिख ना जाइए।" अरे, तू उसके बिना रोटी नहीं खा सका था, अर वो तेरे बिना नहीं खा सका था। हैं? उसके के दिमाग में आई रे राकेश? के बताऊं भाई? फिर इब कित जागा भाई तू? जड़े रास्ता जाएगा, उड़े चले जाऊंगा यार। भाई, यो रास्ता की छोड़, ठीक सै, चल अपने घर ने। तन्ने तकलीफ होगी भाई। भाई, मन्ने किमे तकलीफ कोनी हो, जड़े मन्ने जगह है, उड़े तन्ने भी है। अर तन्ने नहीं रखेंगे घर के, तो मैं भी गेली लिकड़ूंगा तेरे। आजा। बाकी तेरे भाई ने गलत करया भाई, बस रोवै ना, चल। आज बेरा पाट्या भाई, मेरा दोस्त है ना, भाई ते बढ़ के है। तू टेंशन ना ले। एक बार उसके धोरे फोन कर लूँ हूँ, बेरा ना फोन उठावेगा कि नहीं। क्यां में लाग रहा है, फोन कोनी उठा रहा? हेलो। हाँ। के कर रहा है? किमे ना, तेरे फोन की बाट देखूं था। अरे तू रहण दे, तेरे कने ये घिसे पिटे डायलॉग। नू कर, घर ने आ जा। ना, मैं कोनी आऊँ, तन्ने उस दिन फंसवाया था। हैं? हैं, के होती? फंसवाना उसने कहे के, मन्ने तो बचा के भेज और दिया था। के काम हो गया? काम है किमे जरूरी, तन्ने बहुत बढ़िया बात बतानी है, तावला सा आ जा। चलो ठीक है, तो आ। बार ना लगाइए कती भी। ना आऊँ। ठीक। टेम 12:10 हो लिया, देखो कब सी आवे। 40 मिनट हो लिए, इब ती कोनी आया है वो। मैं इब उसकन फेर फोन करूँ भी ना बस। प्रिया। तू है ना, आई बर मेरा दिमाग खराब करने वाला काम कर रहा है। थक गया आज तो। किस टाइम फोन करया था तने? किस टाइम फोन करया था? 40 मिनट हो लिए उन बातां ने। मेरे पे के मोटरसाइकिल सै, पां ए आया सूं। अच्छा रे। हाँ। या भी दिक्कत ए सै। सारी ए दिक्कत सै। पहले तू नू बता, दो खुशखबरी हैं, कौन सी सुनेगा? दोनों ही सुना दे। पहली तो या, पिछली बार जो भी घर की जड़ बन के आया था ना, उसका मैंने इस घर ते पत्ता साफ कर दिया। अच्छा रे, न्यू तो विश्वास है तेरे पे मन्ने। और तने सिखाया ही के है मेरे ते ये उल्टे सीधे काम करने? अपने के लिए रहेगी नहीं, जिसे लेगी। और दूसरी बात या, तू नू कहे मेरे धोरे मोटरसाइकिल कोनी। 1 मिनट डट। ये क्या करेगी भाई? इसकी माँ का है कौन बुरा? या के गुट्ठी? सोने की है बावला। अच्छा रे। और? के करूँ इसका? मोटरसाइकिल ले लिए किते तक, इसने धर के धर दिए किते। हाँ, नू 15-20 हजार की चली जागी। बावले, 15-20 हजार की कोनी, 50-60 हजार की है। 50-60 की है? फेर तो और किस्त अपना आप भर दियो मोटरसाइकिल की मैं। तन्ने के कदे सोना पहरा है जो तन्ने मोल भाव का बेरा है? ना, मन्ने के कदे सोना देख्या है। अरे वे ना, तेरे जी करे ना जद आए घर में, तेरा जी करे जद जाए। अच्छा, इब अपना ही राज सै, हैं? और सुन, इब नू कर, टेम देख, 12:40 हो रहे हैं, उसका रोटियां का टेम हो रहा है, आने वाला है वो, तू जा इब। ठीक है, अपना ध्यान रखिए। और हाँ, इस गुट्ठी ने खो ना दिए, मोटरसाइकिल खातर दी है कदे तू। विश्वास तो करया कर किसी चीज पे। ठीक सै, जा। ठीक सै। सही रहा, बिघन की जड़ ने खत्म ही कर दी। सब किमे अपना ही अपना। रोटी बना लूँ, आण में है वो भी। यार संदीप। हाँ भाई। यार, किते काम देखणा पड़ेगा यार, नू के पार पड़े है। मेरी बात सुन भाई, काम धंधा भी देखांगे, आराम तै रह, एक दो दिन में मिल जाएगा काम। बाकी मन्नै एक भाई तै बात भी कर रखी है। ठीक सै, एक बार बस, आपां बेरोजगार हैं, किते दिहाड़ी मजदूरी करांगे और नौकरी पेशा नहीं मिला तो। अरे ठाली पड़े हैं ना, दिमाग में वही बात आण रही बार बार यार। ठाली कोनी, टेलीविजन है, यो चला लिया कर। अरे यो भी कोन देख्या जांदा। हैं? कोन देख्या जांदा यार? रामदेव ने बुला ले अड़े। यार वो किसा के यार, वो इन दिमाग खराब कर देगा वो। चल, तेरी ताई ने रोटी पो दी होंगी, खावांगे, टेम हो रहा है। चल। आ जा। एक तो ये चाय बनानी मनोज। बना दें भाई। अर एक सोने बनानी, दो तीन बनानी। और के प्रोग्राम सही? प्रोग्राम तो बस किमे नू है, पिछड़े रहे हाथ में। बनवा कई दिन में दिख्या। बस किते आया था बाहर से। और ठीक सै ना? हाँ। सोनी जी, राम राम। राम राम भाई साहब, राम राम। हाँ, और कौन? बढ़िया। और सुना? मैं नू कहूं था, अपने पीसे रह गए थे बाकी। हाँ, पीसे थे भाई अपने। भाई, 22,500 रुपये बाकी थे तेरे कानी। हाँ, 22,500 रुपये तो लो सोनी जी, रुपये संभालो। भाई, अंगूठी बनवाई पवन तने। हाँ सेठ जी। बेच भी दिया। बेच दी? और? ना सोनी जी, मैं क्यां ने बेचूं था? वो भाई दे के गया एक। भाई दे है, कौन है? वो बूढ़ा है, कड़े हो, दिनोद का है, कित का है, मैं तो जानता भी कोनी उसने इतना। देख लो ना, कदे और कोई हो, मेरी तो घरां धरी है। नहीं, आप आली तो बात ठीक सै, पर मैंने गुट्ठी कोनी बेची सोनी जी। भाई, या देख, या मैंने दो ही बनाई सै, एक अपने रिश्तेदार की थी और एक तेरी थी। और इस पे तो निशानी भी सै, अपनी दुकान की स्टैंप लाग रही और रही। सोनी जी, गुट्ठी तो मेरे तो घरां धरी है यार। भाई, या तो ये वो आड़े धरी सै। भाई। हाँ। मैं बताऊंगा। तू के बताओगा? भाभी धोरै है ना? चलो, मैं थारे सर की कसम खाऊं, मन्ने बेरा है, या इब किमे झूठ बोलेगा घुमा के, मन्ने घर ते लिकड़वाना चाहवे है के तू? मैं तो आपे चली जाऊंगी अपना घर ने। भाई, मेरे पे गलती होगी। इसे करम तेरे लगे जड़ दे। हाँ पवन भाई, के सोचण लागे? ना सोनी जी, किमे कोनी। ठीक है सोनी जी, राम राम। राम राम भाई। इसे आदमी होंदे होंगे सोनी, उसने थोड़ा आदमी ने तो अपने विचार वाला देख ले भाई। हाँ भाई, बिल्कुल। अरे सुणै है के? ये भी इसका के दिक्कत होगी। सुणता कोनी। और दे, सुणे है। और गुट्ठी लेके दे। के करोगे गुट्ठी का? राजेश की छोरी का ब्याह, उड़ै जाऊंगा मैं। कन्यादान घाल के आणा है। फिर के हो गया, बिना गुट्ठी जाए हो? फिर वो गुट्ठी आ साल घाल लेगी। ये तो पहर के चले आ, सुथरी लग गई वा। सोना पहरण तै घणा घिसा है। घिस रहा तो गुट्ठी लेके दे। रहण दो ना, इसे ही आपके यार दोस्त हैं, पी के कोई सा काढ़ लेगा। कोई कोनी काढ़े, तू लेके दे दे। मानते कोनी मेरी, ल्याऊं सूं। लेके दे तू, मान रखी तेरी। भगवान। धरी धरी के बतावा, डबल होगी। भगवान, इसने तो गुट्ठी मांग ली और गुट्ठी तो मैंने दे दी, के करूं? किमे न किमे तो दिमाग लगाणा पड़ेगा। चाल प्रिया। घणी बार ला दी किमे। श्याणा, मन्ने जिसा सोचा ना, वो ही होया। अर मन्ने बेरा था, राकेश आपके गैल गुट्ठी भी ले गया। हैं? और मन्ने तो सारे किते टोह ली गुट्ठी, किते कोन पा री, जित धरी थी उत भी। तो झूठा ही सरदार सै जमा। मन्ने क्या झूठ बोल नाश कर दिया। मन्ने के नाश कर दिया श्याणा, मैं थारी कसम खाऊं, जित मन्ने गुट्ठी धरी उत गुट्ठी कोन्या, और पक्की राकेश ले गया, और तो कोई घर नै आंदा भी कोन्या। गुट्ठी का मन्ने बेरा पट लिया कड़ै सै, समझ में आएगी तेरे। अरे न्यू कर, अरे तो खोई जा तू, चली जा, चली जा। क्यों चली जाऊं मैं आड़े तै? इस तै पहले मैं अपना आपा खो दूं, तू चली जा, ना मेरे शहर हो जाएगी तू। रहना भी कौन? स्यामी बोल रहा है। एक तो मेरे पै हाथ ना ठा। हाँ, फेर बोल रहा है, चली जाओ तै। कौन जाऊं? तो चली जा, मैं न्यू कहूं, मर्जी ही हाथ है। खोई जा। मेरी बात सुन, मेरा हाथ लगाने की जरूरत नहीं है, समझ गया? उल्टा हो ले ना, हाथ मेरा भी है। चली जा, मैं न्यू कहूं चली जा। मेरी बात सुन, तेरे कने कोई रहना भी कोन चाहे। तू तो मन्ने शुरू तै ही फुट्टी आँख कोन सुहावै था। शुक्र है तन्ने घर तै काढ दी। तो चली जा। खा ली इसने, दो बार तो खा ली, फिर खाओगा के? चल आ जा, घाल दूं रोटी। कोनी भाई बुई, ले जा उरे तै। निकल। भाई। निकल जा तो। भाई। मैं न्यू कहूँ, खोया जा उरे तै। कोनी भाई बुई, ले जा उरे तै। निकल। भाई। निकल जा तो। भाई। मैं न्यू कहूँ, खोया जा उरे तै। कोनी भाई बुई, ले जा उरे तै। निकल। भाई। निकल जा तो। अरे लक्ष्मण बरगा भाई घर तै कढवा दिया इसने। अर मन्ने भी इसकी सिखा में उल्टा ही काम कर दिया। हे भगवान, अगर किते सुणदा हो तो मेरा भाई ल्या दे। हेलो, हेलो, विष्णु कित है? मैं घर तै आ गई हूँ, आ गई हूँ, मान ले, चाहे उनने काढ दिया, मान ले। तू कित है? ना, मैं तो उरे गांव के बाहर आ गई। दिराणा मोड़? सुण, दिराणा मोड़ ना, मेरे तै कोना आया जाता, तू मंदिर धोरै आ जा, मैं उरे बैठी हूँ। हाँ, तावळा आइए। ठीक सै। कितना टेम हो लिया, दिराणा मोड़ तै उरा का 5 मिनट का रास्ता भी कोनी। मन्ने उसके यही घटिया काम लागे हैं रे। मेरा जी तो इसा कर रहा, मैं हाँ, के बात? मैं तेरे घेटवे में गूठा दे दूंगी। कोडे बर देखे छो भाई रे, बात तो बता। हो रही है बात, चल तू। तो बात तो बताओगी? ना, पहले तू चल। तो मान्या कर, बात बता पहले के हो रही। तेरे भी किमे न किमे खई होई रहे है। आज उसने मन्ने घर तै काढ दी। घर तै काढ दी? और वा गुट्ठी आली बात का बेरा पाट गया, मैंने तेरे तै वा गुट्ठी दी थी, राकेश की थी वा। अच्छा, अच्छा। और? फिर? फिर इब के, मैं कोन जाऊँ उस घर में उल्टी, तन्ने मेरे तै करना पड़ेगा ब्याह। न्यू ब्याह थोड़ी होया करे, अपने पर दो ऑप्शन है, या तलाक और या फिर और रास्ते तै हटाना पड़ेगा। फिर हटा दे रास्ते तै, तेरे खातर तो नॉर्मल बात सै। इब मैं वे काम करने छोड़ दिए। तो तन्ने मेरे खातर करने पड़ेंगे। तो तन्ने ही छुटवाए थे, नेम दे दे के। तो ये मैं कह रही हूँ ना, कर। मरवावत होगी तू, मन्ने दिखे है। किमे कोनी होवे, और हटा दे उसने। चल तो फिर बैठ, देखी जाएगी किमे। सुन। हाँ। फिर तू न्यू बता, उसने मारेगा क्यूकर? मारेगा क्यूकर? और? आपां ने इस हिसाब तै मारना है ताकि लोगां नू बेरा लगे, ताकि उसने खुद सुसाइड करया है। राकेश धोरै फोन करना पड़ेगा। राकेश। हाँ? भाई, सैट देसी थारे घर ना पहुंच जा तू। सांसम सांस किस तरह हो रहा है? अरे ठीक हो रहा हूँ मैं। अरे 112 पर फोन कर दे। बात के होगी, बता तो। भाई, तू पहुंच जा नी भाई, पवन नहीं है बस। पवन? हाँ। मेरला भाई? हाँ। ठीक सै, ठीक सै भाई। हाँ, तकाजा करके पहुंच। ठीक सै, तू भी पुग जा जल्दी ही। मैं भी आऊँ हूँ। ठीक है भाई। सही कह है, मैं भी घर तै काढ दी, भाई भी घर तै काढ दिया, तो लोग समझ लेंगे आप ही, अक सुसाइड करके मर गया होगा। छोड़। ओ, मार विष्णु, विष्णु कर दे काम। भाई, कौन है? किस जगह? कौन है? पटा। भाई। भाई। कौन है? ओ, पुलिस। कौन है? हरामखोर। भाई, ठीक सै के? भाई। कौन है? हाँ, राकेश। भाई। भाई, होश में, होश में। बस, डरा ना अपन। जनाब, यो हरामजादा हमने पहले भी देखा था और पहले भी चेतावनी दी थी। और उसने ना कड़े गई उरै नै? ना, मन्ने कुछ कोन करा। कुछ भी कोन करया तन्ने? अरे जान लेण लाग रही थी मेरे भाई की। ना, ना बाबूजी, ये तो मेरे आदमी है और यो मेरा ही घर है, यो मेरा देवर है, मन्ने किमे नहीं करया। तन्ने किमे कोन करया? साहब, मैं बताऊं। ना, मैं नहीं जानू यो कौन है, मन्ने नहीं बेरा। बेटे, रुक। तेरे चक्कर में मैं अड़ज्या हूँ ना, मैं कहना हूँ थाड़े। ना, ना, साहब, मैं बताऊं इनकी बात है। हाँ। इनकी सारी बात सुनी है और वीडियो बना रखी, रिकॉर्डिंग कर रखी है। हाँ। ये पवन भाई ने मारण खातर। और जब मैंने राकेश के धोरै फोन करया, माँ, 112 पर फोन कर दे। फिर मैंने आपके धोरै फोन करया है। पहली भी आया करता के यो? जनाब, यो पहले भी आया करता। मन्ने है ना भाभी तै कही थी या बात। हाँ। लेकिन भाभी ने ना हाथ पैर जोड़ लिए, बोले, "तेरे भाई ने ना बताइए।" अच्छा। इसलिए मैंने सोची सुधर जाएगी, कोई बात कोनी, घर कोनी बिगड़ेगा भाई का। हाँ। बस या बात थी जनाब, लेकिन हद ए कर दी। राकेश, तूने पहले मेरे तै क्यों नहीं बताई या बात? भाई, मैं बताऊँ अरे, लेकिन भाभी ने कसम दे दी थी आप तै। मैं खाई बहन, भाई मेरी बात मानना कोनी। राणा, मन्ने माफ कर दे। ए नाश करणी। मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। गलती होगी? मैंने बहुत बड़ा पाप कर दिया, मन्ने माफ कर दे। के माफ कर दे राकेश? राकेश। भाई। या घरां राखणी कोनी। तू ना, मेरी बात। हम देवता कोनी, ठीक सै, हम देवता कोनी, इंसान सां। आज मेरे भाई के किमे हो जांदा तो मैं कित बड़ता? तू तो चली गई थी। तन्ने दो भाइयां म्ह पड़वाया। रे बीरबानी तो घर की बानी हो है। आगे से ऐसा कदे नहीं होगा। इब ना माफ करण का मौका कोन देवां। और जनाब। हाँ जी। इसने आड़े तै ले जाओ। भाई, मन्ने माफ कर दे। मत रे, ऐसा जी करे तेरा। माफ करण का काम सै तेरा यो, है? तै तो कहा 10 साल खातर भी करे। हाँ जनाब, ले जाओ इसने। इसने कोन, तन्ने भी लेके जाऊंगा। मैं किते नहीं जाऊँ। क्यों कोन जावे? नहीं, मन्ने माफ कर दो। तो हो ले, लेडीज पुलिस बुलाऊंगा, फिर वा ले जाएगी। लड़का फिर ये काम करेगी। माफ कर दूं तन्ने। तेरे घर की इज्जत चली जाएगी राणा। या इज्जत थी? राकेश, तू तो सोच ले। हाथ ना लगावे, तू पापण है। चल। एक बात बताऊं तन्ने, मेरी बात सुन। पति मार के सती होवे, वा बीरबानी कोनी तू। पागल हो ले। नाश करणी है। चल। एक नागिन है। ले जाओ, ले जाओ। मुड़ के ना देखे। चली जा। चलो, आगे लो। चली जा। गाड़ी में बैठ। चलो, चलो, चलो। चली जा, इससे पहले कि मैं कर बैठा, तू चली जा। आगे तो कदे नहीं करूंगी ऐसा काम। चलो, गाड़ी में बैठो, गाड़ी में बैठो। राकेश, मन्ने माफ कर दे भाई। भाई, माफी वाली कौन सी बात होगी, हैं? अरे, एक बीरबानी के बहकावे में मन्ने भाई घर तै काढ दिया। इस तै बड़ी गलती और मैं के करूंगा? कोई बात ना भाई। अरे पवन, किमे सोच समझ के करे यो काम है। तू उसकी बात आंदी है। अरे यो घर तै काढ दिया था, धक्के मारे रहा है। तेरा छोटा भाई था, तेरा बड़का के बराबर था। हैं? भाई, मैं माफी मांगण ला रहा, मन्ने माफ कर दे राकेश। भाई, मन्ने कद तेरी बात का बुरा मान्या, हैं? अरे तू तो लक्ष्मण बन गया, मेरे पर राम कोनी बण्या गया। ना, इसी कोई बात कोनी, मेरे खातर तो राम ए था भाई। बस रो ना भाई, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा भाई, बस। बस यार पवन इब। लेकिन इब के करां, यो काम भी खराब हो गया। होण दे, पहला बनाए खुआ रहा, इब भी भाई ने बनाए खुआऊंगा। अरे, अरे राकेश, इतना दया हुआ, खराब हो गया। अरे इसने जीता मार दे रे, फिर जमा नाश हो थारे। चलो। ठीक है। चलो, कर लो काम।